बड़े ना भैया, सबले बड़े रुपैया। बाप बड़े ना भैया, सबले बड़े रुपैया। नमस्ते दूध वाली आंटी। ओहो बेटा, मैं तुमन ला कतका बार समझाओं कि तुमन मोला दूध वाली आंटी झन बोले करो। आंटी ला आंटी नहीं बोलबो का, घंटी बोलबो? तुमन मोला जब आंटी बोलथो ना, तो मोला लगथे कि मैं बूढ़ी हो गे हूँ। का मैं तुमन ला बूढ़ी दिखथों? नहीं, अभी तो आप जवान हो, सुंदर हो। वही तो, तुमन मोला दूध वाली आंटी नहीं, बसंती दीदी कहे करो। अगर तुमन मोला दीदी कहू ना, तो मैं तुमन ला रोज चॉकलेट दूहूँ। Thank you aunty. फिर आंटी। सॉरी दीदी। हाँ, अब ठीक है। दीदी, दूध। ए कोनो बेरा ए दूध लाने के? सॉरी दीदी, वो का हे कि मोर गाड़ी हे ना, वो पंचर हो गे रहिसे, यही कारण लेट हो गेंव। लबरी कहीं के, काबर नहीं कहत हस कि रद्दा में मोर यार मिल गे रहिसे, ओकरे संग बकबकावत रहेंव। दीदी, आप कुछ कहेव का? मैं काबर कुछ कहूँ? वो दीदी, बाबूजी की तबीयत कैसे हे? वइसनेच हे वो, जइसे पहिले रहिस हे। दीदी, वो घनश्याम भैया अउ किशन बाबू कहीं गे हे का? दिखत नहीं हे। तोर भैया अपन कमरा म हे, अउ किशन बाबू कहूँ घूमे ल गे हे। अउ कुछ पूछना हे? नहीं, नहीं, अउ कुछ नहीं पूछना हे। मैं जावत हूँ। काली आहूँ। देखेस दीदी, कतेक होशियार हे औरत ह। नकटी ह बड़ चालाकी ले पूछ लिस कि आपके देवर घर म हे कि नहीं हे। उषा, ते फेर शक करे बर लग गेस वो? अरे पगली, वो अइसनेच पूछ लिस होही। शक के बातेच हे दीदी। अब देख ना, जेठ जी ला भैया, वो आपके देवर ला किशन बाबू। पता नहीं का जादू डारे हे मोर किशन ऊपर, अब वहू एकरे ऊपर झपाए पड़त हावे। मोर देवर अइसे नहीं हे वो, बड़ सिधवा हे। कोई सिधवा नहीं हे, ये सब मरद मन एक बरोबर होथे। इमन ला घर के खाना ले ज्यादा बाहिर के खाना ह मिठाथे। अब देख ना, अतका जुवार ले कहाँ गे हे, तेकर कोई अता पता नहीं हे। पता नहीं कहाँ बांसुरी बजावत होही ते। भैया, ए भैया। अरे, अरे, अरे। छोटे भौजी, यही त किशन भैया फिसल गे। ए राजू, वीडियो बंद कर। तुमन सुते रहू कि उठू? सुते रहूं। का? नहीं, नहीं, उठा दो ना। ए बसंती, तोर आँखी नहीं दिखे का? चलत फिरत आदमी ऊपर झपाए पड़त हस। उषा, ये मोर ऊपर थोड़ी झपा रहिस हे, बल्कि मैं एकर ऊपर झपा गे रहेंव। का? सुनत हस दीदी, काय कहत तेला? वाह, भौजी कोई भैरी थोड़ी हे जो नहीं सुनही। कैसे भौजी? हाँ, मैं सब सुनत हूँ। देखत हस दीदी, कतक सिधवा बनत तेला। ये सिधवा नहीं हे, एकर दिल में मैल भरे हे, मैल। आय? मोर दिल में मैल हे? कहीं हार्ट अटैक हो गे त लेना के देना हो जाही। हे भगवान, अब चुपे रहो। दीदी, एमा किशन बाबू के कोनो गलती नहीं, गलती त मोर हे, मोला माफ कर दो। ए बसंती, हमर आदमी औरत के बीच में बोले के तोला कोई हक नहीं हे, तैं जा इहाँ ले। हाँ? ओ, उषा, ते ओला काबर चिल्लाथस वो? वो बेचारी का सोचत होही? अच्छा, वो बेचारी, मैं अत्याचारी अउ तैं ब्रह्मचारी। वाह, उषा, ते आजकल बहुत अच्छा तुकबंदी कर लेथस वो। मोर दिल में आगी लगे हे अउ तोला मजाक लगत हे। तोर दिल में आगी लगे? मैं अभी पानी डाल के ना आगी ल बुझा देत हूँ। हे भगवान, कैसे आदमी संग मोर बिहाव कराय? अरे वो, ते रोवत काबर हस वो? मोला तोर से बात नहीं करना हे। महूँ तोर ले बात नहीं करूँ। दीदी। भैया। अब मियाँ बीबी के कार्यक्रम समाप्त होथे। यहू सिरा गे साले हा।